हाँ जी सत श्री अकाल जी। अज आप तुहानूं दस्सण जा रहे हैं डीकंप्रैशर पिन बारे। ये मोटरसाइकिल आया दी ये अपनी डीकंप्रैशर पिन कड्ढी हुई दी ते इहदी किक बहुत ज़्यादा हार्ड दी। सैल्फ का 92 इहदी वजह नाल ही खराब हुंदा जे प्रॉपर काम नहीं करती, जे जल्दी खराब हो गए। चलो टाइम पा के तो सब दा खराब होनी है। लास्ट तक बने रहो। जिहड़े वीर भरा अपने ने चैनल नहीं सबसक्राइब किया होया चैनल नूं सबसक्राइब करियो तो आप तुहानूं इहदे फायदे नुकसान दसांगे। जे नहीं हुंदा तां अपनी किक हार्ड हो जाती है। किक हार्ड होण दी वजह नाल अपने किक डॉग दे उत्ते सारा असर पैना। जेकर आप किक मतलब नजायज़ जोर ना किक मारांगे या झटका मार के किक मारांगे या पिन कड्ढी हुई तो अपना किक डॉग भी टुट सकदा या स्लिप हो सकदा। इस करके ध्यान रखिया करो। ये पिन जब आप स्टार्ट करते होंगे स्लो रेस ते स्लो RPM ते हल्की टिक टिक की आवाज़ करती होंगी है तो रेस दित्ती तो हट जाती होंगी है। तो जेकर ये जानकारी वधिया लगी तो चैनल नूं सबसक्राइब करियो। धन्नवाद। निम्मा वोल्ट खन्ना। आप इदां वीडियो पाते रहेंगे, जुड़े रहो अपने नाल। ते तुहानूं इहदी लास्ट दे विच तुहानूं स्टार्ट करके दिखावांगे कि हाँ जी किक दी किद्दां नरम हुंदी आ। ते देखियो वीडियो नूं। ते हुण आपां इह तों बाद इहदी प्लेट ला देनी है केमां दे उपर ते उस तो बाद मैगनेट कस देना। इहदी गैसकट ला के आपां ने कवर ला देना ते उस तो बाद मगलैल पा के इहनूं स्टार्ट करके दिखाउने फिर तुहानूं। चैक करियो जिहदे अपने डीकंप्रैशर पाया पिन पाई आ वो मोटरसाइकिल हो गया रेडी। इहदे विच आपां ने कुछ नहीं करिया, डीकंप्रैशर पिन पाई आ ते उहदी वजह नाल इहदी किक बहुत ज़्यादा हार्ड दी। आ तुसीं देख सकदे आपां सुच बंद करके तुहानूं किक मार के दिखाउने आ कि आ देख लो कि हाँ जी अपनी किक हत्थ नाल भी वज रही है। ते हुण तुहानूं ये भी दिखाउने आ लो तुसीं आप अंदाज़ा ला सकते हो कि हाँ जी किक अपनी किन्नी क नरम हो चुकी आ कि जिहड़ी आपां बैठ के भी सिंपल हत्थ नाल वज रही है। इहदे विच कारण की कि जदों डीकंप्रैशर बाल अपना सही वर्क नहीं करता उदों अपनी किक हार्ड हो जाती है। जां फिर ये हुंदी है कंडीशन कई बार कि वो पिन खड़का करदा हुंदा उहनूं कड्ढ के सड़ दिंदे ने। जिद्दां कि आ मोटरसाइकिल दे विच दी इहदे विच वो पिन है वो नहीं ती, जिहदी वजह नाल इहदी किक बहुत ज़्यादा हार्ड दी। आपां ने पिन नवीं पाई आ ते किक नरम कीती आ ते कस्टमर दी सैटिस्फैक्शन कीती आ ते करिए इहदी ओके रिपोर्ट। जे वीडियो वधिया लगी लाइक शेयर करना ना भुल्लियो। धन्नवाद जी। निम्मा वोल्ट खन्ना। इदां ही आपां होर वीडियो नाल मिलदे हां नैक्सट वीडियो। धन्नवाद जी।